बिलासपुर ले 33 किलोमीटर दूरिहा तखतपुर शहर के एक छोर म प्राचीन अउ ऐतिहासिक दृष्टि ले महत्वपूर्ण 60 फीट ऊंचा कलश विहीन शिव मंदिर स्थित हे। ये स्थल ल रावण भाठा के नाम से भी जाने जाथे। ये मंदिर म अलौकिक घटना देखे ल मिलथे। कुछ बछर पहिली मंदिर के शिखर म बिजली गिरे रहिस, लेकिन मंदिर ल कोई नुकसान नइ होइस। इहां के लोगन बताइन के मंदिर के अंदर ले डमरू के आवाज आवत रहिस, जेला स्थानीय लोगन कई बार सुने के दावा करथे। मंदिर के गर्भगृह म नाग के जोड़ा अभी भी भक्त मन ल दिखाई देथे। बताए जाथे, तखत सिंह राजा के समय म महादेव मंदिर के नीचे ले एक सुरंग रहिस। वही सुरंग मां महामाया रतनपुर म खुलत रहिस। सुरंग के माध्यम ले तखतपुर के राजा तखत सिंह सपरिवार रतनपुर मां महामाया के पूजा अर्चना बर जात रहिन। अही अलौकिक रहस्य के कारण मंदिर जिला म ही नइ, पूरा प्रदेश म प्रसिद्ध हे। मान्यता हे के स्वयंभू महादेव मंदिर ल राजा तखत सिंह के पूर्वज सैकड़ों बछर पहिली बनवाए रहिस। ये मंदिर के पुरातात्विक महत्ता के चलत हर बछर महाशिवरात्रि के अवसर म एक दिवसीय मेला के आयोजन होथे। प्रतिस्थापित शिवलिंग ल देखे बर दुरिहा-दुरिहा ले श्रद्धालु जन पहुंचथे। न्यूज़ 36, मैं राजेश सोनी। महाशिवरात्रि के पावन पर्व के उपलक्ष्य में आज हमन अइसन मंदिर के दर्शन करबो, जोन अपन अंदर अलौकिक शक्ति और रहस्य के कारण पूरे प्रदेश में चर्चा के विषय बने हुए हे। ये मंदिर हे बिलासपुर से 33 किलोमीटर दूर तखतपुर के छोर में तख्तेश्वर महादेव के रूप में स्थित हे। ये मंदिर में का अलौकिक शक्ति हे, जेकर से सावन हो या चाहे महाशिवरात्रि हो, भक्त मन के जन समाज उमड़ पड़थे। ये अलौकिक शक्ति के बारे में जानबो। यहाँ के पुरोहित जो अब कई पीढ़ी से यहाँ पूजा पाठ करत आथे, अतुल कुमार शर्मा से आज हम ओकर बारे में जानबो कि एमा का शक्ति हे, जेकर से एकर प्रसिद्धि दिन पर दिन बढ़त जात हे। हर हर महादेव। मेरा नाम अतुल शर्मा है। प्राचीन मान्यता के अनुसार यहाँ एक सुरंग था। वह सुरंग चंडी मंदिर जाता था, चंडी मंदिर से रतनपुर की ओर जाता था। यहाँ के प्राचीन राजा तखत सिंह अपने समस्त परिवार के साथ माता महामाया का दर्शन करने जाते थे। यह मंदिर अपने आप में ही पूर्ण रहस्यमयी है और दिव्य अलौकिक शक्तियों से भरा हुआ है। यहाँ एक नाग नागिन का जोड़ा रहता था। वह समय समय पर रथ यात्रा, दशहरा, महाशिवरात्रि के समय भक्तों को आकर दर्शन देते थे और भक्त उनके दर्शन का दुर्लभ फल प्राप्त करते थे। तख्तेश्वर महादेव मंदिर का निर्माण हमारे तखतपुर के राजा तखत सिंह के द्वारा 16वीं और 16वीं शताब्दी के बीच में बनवाया गया था। तब से इसमें साल में तीन बार मेला भरता है, शिवरात्रि को, रथ यात्रा को और दशहरा के दिन। इस प्राचीन मंदिर की ऐतिहासिक बहुत पुरानी है। इसमें कई भी अनोखी घटना घट चुकी है। इसमें बतलाया जाता है कि मंदिर से लेके चंडी मंदिर के अंदर तक सुरंग है। सुरंग से यहाँ के जो महाराजा थे, महारानी थी, वो पूजा अर्चना के लिए आते जाते थे। और बुजुर्गों ने बताया कि मंदिर में दो नाग नागिन का जोड़ा था, जिसको कभी कभार आज भी लोग देखते हैं। मंदिर में आज से लगभग 8-10 साल पहले बिजली वज्रपात हुआ था, जिससे मंदिर को किसी प्रकार का कोई नुकसान नहीं हुआ था।